अरे सुतल शिव के जगाई हो शिव जागत। अरे दिया हो सुतल शिव के जगाई हो शिव जागत नहीं। तब भंगिया लेके मनाई हो शिव मागत नहीं। भंगिया लेके लालचाई हो शिव मागत नहीं। बाबा खाली सपने देखो तनी कुछ होत नहीं के कृपा करी कि हमरो कुछ हो जा। ए बाबू तनी धीरे धरा सब मिली। तुहे तो नहीं के धरत रे। बाबा से कहा मांगे आए बारा हीरो अभी ले हमरा नजर में बारा जीरो। आए बनी भोला बाबा के पेटीएम नंबर देबे। अच्छा बाबा से कहा मांगे आए बारा हीरो अभी ले हमरा नजर में बारा जीरो। ए बाबू तो पुरो बुझी कर परेशानी रे बाबा। भक्त आज हम तोरा तपस्या से परेशान हो गइल बानी। बोल तोरा के का दे दी? बाबा हमरा और कुछ ना चाहिए, बस 2 वक्त के रोटी दे दी जौना के रोज हम ताज होटल में जाके दम भर खाई। ना मन बे मार देव दमरुआ से कपड़ा फाटी जाई। किसिया गनी का अरे सुतला में देखनी हो राती के सपना बन गइल बानी अंबानी बाबा। सुतला में देखले हो तोहरे सपना बन गइल बानी अंबानी बाबा। तू ही भविष्य वर्तमान भूतकाल आ हमनी पर कृपा बोलो हम महाकाल बोला बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। बोल बम। जानू अभी लइका बड़ा लइका के बाबू सोना के दरद बाबा रोड बाबू। देख ली बाबा ये हमर दुख समझत या रहुए ना की समझत समझी ना। पानी बेचारा अब सहारा बनिए बाबा बहुत नदिया के धारा बनिए बाबा। देख ली घिना फुकाए दी है करना दानी रे बाबा। बाबा बोलब जो बाबा भी ना दे सकिले तो एकरो एगो छोट चीज हमरा के दे दी। बोल बोल का चाही? एगो हवाई जहाज दे दी कि हम छापरा से सेंड होखी तो जाके पटना में लैंड हो जाए। है त्रिशूलवा से दूहरा दे दे मनु तो मैं एंटरटेन भुला जीबे। ए भोला से तेरा नीति बतियाइबे। सॉरी बाबा सॉरी। सुताला में देखनी हो राती के सपना बन गइल बानी अंबानी बाबा। सुताला में देखले हो तोहरे सपना बन गइल बानी अंबानी बाबा। खुला आँख देख के आए बस तना पूरा जानी दिल बाबा रोना लगे गाना। देखी रे भाई मान गइल रहुए मान जाई ना। अरे गांजा भांग लाइल बानी रउआ के चढ़ाई जवने बुझाता दे दिले के हम जाई। तू सोचा तनी का लख सारे लखिलेश के बात माने रे बाबा। पंकजों को विचार करी। बाबा आप चुप रहिए हम बोलेंगे। बोल। ए बाबा सफाई और खत्म भक्त भेटाइल बा जौन बुझाता तौन दे के खदेरिए के। ले आशीर्वाद जौन मंगले बड़े सब मिली मेहनत जारी रख। लव यू बाबा। एक बार और गा दी का सुताला में देखनी हो राती के सपना बन गइल बानी अंबानी बाबा। सुताला में देखले हो तोहरे सपना बन गइल बानी अंबानी बाबा। मन तो करता कि तीसरा आँखें खोल दी। ना बाबा ये एहसान कबो मत करब।